दुल्हन कोहबर में जाला तो साली लोग नेक जोग मांगे खातिर दान दक्षिणा मांगे खातिर कोई जूता चुरावेला कोई हाँ जी कोई गंजी चुरा देवेला कोई जंघिया चुरा देवेला कहने का नहीं श्यामनाथ भैया ये अंतिम विधि बा साली लोग रास्ता छेक मेहमान के हम मेहमान के बन्नक छोड़वाइए आप चलो कोई जाओ ना साली समेत ले जा कोई जाओ ना देकर रखे कि कोहबर के छकाई दे तो मोरे जीजा कोहबर के छकाई दे तो मोरे जीजा पहले छकाई में नानी के दे दो नानी के दे दो जीजा नानी के कहला तपियावे खातिर पानी दे दो मोरे जीजा पियावे खातिर पानी दे दो मोरे जीजा दूसरे छकाई में दादी के दे दो दादी के दे दो जीजा दादी के बेचवावे खातिर आदि कोहबर भइला के बाद दुल्हा दुल्हन का विदाई होता बाबुल की दुआएं और लेती जा अरे जा तुझको सुखी मैं चौकी कभी ना याद आए ससुराल में इतना सियापति रामचंद्र भगवान की भूल चूक माफ करी जय बोले वृंदावन बिहारी लाल की। अब लास्ट में हमने का एगो सोच